इस फोन में या फोटो किसकी है? बता दे, मेरे तै पूछण लाग रही हूँ मैं, कई दिन हो गए मन्नै। टेटी, बीच में न्यू कह रखी, मेरे फोन कै हाथ ना लगाया कर, समझ में ना आती? क्यों ना लगाऊं? ब्याह करके नै आ री के, बाजकी बड़ रही हूँ के इस घर में? ब्याह करके इतना हक तो मेरा भी बणै है, पूछो सकूं हूँ मैं भी। मेरे ऊपर इंक्वायरी की उसे ना बिठाओ तू, ठीक सै? तो मेरा फोन भी चेक करने की जरूरत ना है। मैं तेरे जितना कहा था ना, तू उतना ही काम करा कर, फालतू इंटरफेयर ना करा कर मेरी लाइफ में। मन्नै बेरा है, अक रंडियां तै बात करै है। मैं को जबान संभाल ले। मैं संभाल लूं जबान नै भी। हाँ, तो तू ही संभाले जबान नै, और कौन संभालेगा? मैं तो कोई फालतू बोलता कोनी। गलत मैं हूँ तू? मन्नै सारी बातां का बेरा है, कित कित गू खाता हांडै। मैं को लुगाई, रुक जा। क्या खातर रुक जाऊं? गलत भी तू खुद है और हाथ भी मेरे ऊपर ठाण मैं को हूँ ना, बस हाथ की तो अपनी गलती ना छुपा सकता। बस, बस, आड़े रहिए। तो कल बेरा तो मैं को हूँ, रुक जा, दाब दूंगा टेटवा। अपना काम तो काम बस। सुनो के, एक बार उठियो। के है? मैं न्यू कहूँ थी, ये जेठ जी किसे आदमी है, मतलब वो है के ये? वो है मतलब? मतलब वो है खत्म सिंह है। किसी बात करे तू? अर मेरे कहण का मतलब है, लुगाई पतोहियां के चक्कर में है के ये? कॉलेज का टाइम कर दिया करता इसी बकवास, इब ना करता। यार, मन्नै लाग्गै है कि मन्नै किमे गड़बड़, ये किसे तै बातचीत करा, मन्नै इसा लाग्गै सिस्टम। तू पागल हो रही के? घर का मुखिया आदमी यो इसे काम करेगा के? तेरा दिमाग तो ठीक सै? या बात तो थम रहण द्यो, आदमी किसे भी उम्र में ढिसळ जा, अर जब बुद्धि ढिसळ्या करै ना, तो उसनै घर परिवार कुछ ना दिखै। तू ये फालतू के सवाल जवाब क्यों करण लाग रही मेरे तै? यार, सुनीता की अर भाई साहब की बात होण लाग रही है आपस में। सुनीता बेरा के के कहण लाग रही है, तू जड़ै जड़ै गू खा, मन्नै सारा बेरा है, किन किन रंडियां तै बात करै है, इसी इसी बात करण लाग रही है। है, आठ नंबर का है। हाँ तो? लागते हाण बाहर नहीं लागेगी। फिर मन्नै के कर दिया? मन्नै थोड़ी कही है उनतै, अगले की घरआली कह है। अगले घरआली। बताऊं एक बात? ये लुगाई पतोहियां का काम में हो कहने का। अच्छा, शक न्यू ए ना होता कि मैंने देख्या उसनै फोन में। के देख्या पाओगा, किम्मे कोनी देख्या उसने। वा तो करै बकवास निरी। मैं सुनीता तै बूझूंगी। अब बूझ ले फिर। कि मैंने कि मैं बात पाओगी, इसे गंदे लफ्ज तो वा कदे भी ना बोलै जिंदगी में भी। लुगाई का तो घुटने में दिमाग हो है। हाँ, हाँ, दिमाग होवे कोन्या लुगाई में तो बस। हाँ। थारे में दे दिया राम ने सारा दिमाग। चोखे बोले नींद आ रही थी, कर दी खराब। मैं भी सोण नै आऊं थी, तो मन्नै आवाज आ गई उनके कमरे में तै। जब मैंने गेट कै कान लगाए, जब ये बात सुनी दो चार मैंने। फिर तू के कान लांदी हांड्या करे? हाय, घर की घर में रोला होण लाग रहा, सुनूं भी ना। कोई ना, मैं सुनीता तै बूझूंगी। भाई, तेरी किमे भाभी की बात होगी के? क्या हो गया? वा कहती प्रिया मेरे तै। हाँ, होगी थोड़ी अनबन, वो पीसे लेके ना। वा तो बेरा ना के के कह थी। के के कह थी? के कह दिया? छोड़ सारी बात, तन्नै फिर किस बात को हुई है, न्यू तो बता दे कम से कम। अरे वो पैसे मांगे थे ना, मन्नै 10,000 रुपये चाहिए सैं। फिर दे दे यार। इब थे तो कोनी हाथ में, वा न्यू थी मन्नै इब्बे चाहिए सैं, सिलाई के दे के आणे सैं, अर मैं सांझ नै ल्या दूंगा कढ़वा के। भाई, घर में राड़ आच्छी कोनी, मेरे तै मांग लिया तो सांझ नै मन्नै पकड़ा दे यार। भाई, मन्नै सोची, मैं तो रुपये सैं, सांझ नै कढ़वा ल्यूंगा, क्यों तू टोक्या? 10,000 रुपये देणे सैं, के घणे देणे सैं, लाख 2 लाख। तो फिर तन्नै तो बेरा इन लुगाई पतोहियां का तो सारा, या मुंह बणदे टाइम कोनी लागता। भाई, मुंह बनाणा हो इननै, कब बातें मारनी आओ सैं, न्यू कोनी बेरा इननै माणस नै रुपये कुकर कमाया करै। ठीक है। या तो कोनी बेरा इननै। रोटी खा ले। रोटी तू खा, बस मैं तो जाऊँ एक बार काम। अच्छा, मैंने वो था उसका प्लाट का कर दिया सौदा? कर दिया उसका तो। ठीक हो गया, वो भी कसूती आंट लगा रहा था। रोटी खा ले आराम तै, और बढ़ के मैं देख लूँ आराम तै। अरे घर में रोले रपटे ना करया कर बेकाम के। अरे मैं तो कोनी रोले रपटे करता, मैं तो राजी भी कोनी। अच्छी बात है। बेरा कोनी के चिंदी चढ़ी रहे सैं। प्रिया ने कड़े सुन ली, ये भी कान लगाए रखे सै। सुनीता। हाँ माँ। उदास क्यां तै हो रही सै? ना, इसी तो कोई बात कोनी माँ, बस काम खत्म करया है। कोई काम था? काम तो कोनी था, मन्नै चिर लग गई हूँ, जमा ए उदास हो रही, किमे बात हो तो मन्नै बता दे बेटा। ना माँ, इसी कोई बात कोनी, अगर कोई बात होती तो मैं थारे आगे बता देती। प्रिया की तेरी किमे बात तो नहीं होगी सै? ना माँ, किसी बात करण लाग रहे हो, म्हारी दोनों की लड़ाई क्यों माचेगी? मिलजुल के सारा काम करण लाग रही, बता। मैं तो न्यू सोची, मखा बेरा ना आज बहू क्यूं उदास सै, ले मैं पूछूं सूं। ना, बस न्यू थकान सी हो रही ना, सवेरे जल्दी उठ ली थी और कपड़े भी तो धो दिए मैंने, 4 बजे उठ के मशीन लगा दी थी। अच्छा, अच्छा, खाना खा लिया? हाँ, खा ली। और उनने खा लिया के? सारा ने खा ली माँ, बर्तन साफ करे बस ये। अच्छा, अच्छा। कोई काम था? ना, काम तो कोन था, मैं तो भीतर नै जाऊँ थी, फेर मन्नै तू खड़ी दिखी रसोई में, अर नू लाग्या जणू चेहरा तै किमे माँ बात सै, बहू तै पूछ ल्यूँ मैं। ना माँ, इसी तो कोई बात कोनी। अगर कोई बात हो ना तो बता दिए, लकोइए ना। ना ना माँ, बात क्यां खातर लकोऊंगी? अगर कोई बात होगी तो थारे आगै जरूर बताऊंगी ना, इब थारे तै ना बताऊंगी तो और किस तै बताऊंगी? अर बेटी, मैं न्यू पूछूं थी, कई दिन होगे तन्नै घरां जाए, जद तेरा जी करदा हो ना तो जा आ, अमीन नै कह दूंगी, ले जाएगा तन्नै। ना माँ, उसकी तो छुट्टी ए कोना ना। अर वा ए बात है, काम जरूरी है माँ, फेर चली जाऊंगी घर नै तो। ऊँ भी फोनां पर बात हो जा, आजकल तो ये वीडियो कॉल पर बात कर ल्यूँ हूँ। मैं तो न्यू सोची कदे घर की याद आ री होगी अर कह ना पांदी होगी अक भाई कदे सासू नाट जाओ, सासू आला कोई मतलब कोनी, ठीक सै ना, मैं अपनी बेटी ए समझूं तन्नै, ठीक सै। आर्यन नै कह दूं, ले जाएगा। ना माँ, रहण दो ना, फेर चली जाऊंगी मैं। आगे कोई त्योहार आओगा, उस पर चली जाऊंगी। अर नहीं तो मैं भाई धोरै फोन कर दूंगी, वो कह भी था अक मिल जाऊंगा, और तेरा आण नै जी करे तो तू आ जाइए। हाँ, ठीक सै, तो फेर कर दिए, हंसती हंसती रहा कर बेटा, नू ना रहा कर, मेरा तो कालजा बैठ गया था जम्मा ए। ना माँ, इसी कोई बात कोनी, बस नू ही थकान सी हो री थी, थोड़ी देर आराम करूंगी। कर ले तो, ठीक सै, मैं जाऊँ मैं। ठीक। पूजा, पढ़ाई नै तो दे छोड़ बेटी, अर काम में ध्यान दे ले। बाहण बेटी न्यू कहा करै, स्याणी हो जाओ ना, तो घर का सूर भी सिखाणा जरूरी है। बहुत बढ़िया परिवार तै रिश्ता आण लाग रह्या है। माँ, तू किसी बात करण लाग रही है? अर ऊँ भी तन्नै बेरा है, काम मन्नै सारा आवै है, अर तन्नै और बातां का भी बेरा है। माँ, मैं कितै और ब्याह क्यूकर करवा लूंगी? बेटी, तेरा उसका कोई भविष्य नहीं सै, अर इतनी समझ जाइए मेरी बात नै। माँ, मन्नै बेरा है मेरा अर उसका कोई भविष्य कोनी, अर मैं तेरी बात नै भी समझूं हूँ, पर कम तै कम तू न्यू तै देख अक अपणे पूरे घर का खर्चा वो ठा रह्या है, काम चला रह्या है, आपां के कर सकां हां? पूजा, मेरी समझ तै बाहर सै ये बात है। बाकी जो ये रिश्ते की मन्नै बात करी हूँ, तो मैं के जवाब दूँ? माँ, बातें तो करी हैं, कौन सा इबे तन्नै पक्का कर दिया? अर तू उननै नाट जा, नू कह दे, नू कह, इबे मेरी छोरी पढ़ै है, अर मैं और पढ़ाऊंगी उसनै। अर माँ, तू समझ सिचुएशन नै, तू मना कर दे माँ उननै, अर मैं इबे ब्याह ना करवाती, अर ना तू आगे मन्नै ब्याह की कहिए। चल ठीक सै, मैं नाट जाऊंगी, बिचौलिया ए तो कहनी पड़ेगी मन्नै। माँ, तू किसे तै कह दे, बस तू नाट जा उननै, अर मैं कॉलेज जाऊँ हूँ। ठीक सै बेटी, मैं नाट जाऊंगी। ठीक सै। जा, ठीक सै, चली जा। हे भगवान, देख, तत्ता पाणी करके ना राड़ नै आड़े गेर दे सै। ठा के अंदर। मोटर चलाइयो एक बार, टंकी में पाणी खत्म हो गया। बेटा, देख, मंदा मंदा आवे है। बेटा यार, नलकी लाणी पड़ेगी, किसे नै पकड़नी पड़ेगी ऊपर जिब चालेगी, न्यू के अपणे चालै सै या। तो माँ, नलकी भी पाणी की भरी पड़ी है। हाँ, तो कौन तारेगा इसनै ऊपर तै? आ जाण दे कोए नै, तार देंगे। मन्नै कुछ यार, राड़ भी ठा के धर दिया करो बेटा, न्यू क्यों गेरया करो, चीज नै संभालो ए कोनी तम तो। काम में लेवां इसनै, उरे की उरे लगा दूं मैं। एक बाल्टी सवेरे थारे बेटा नै चाहिए सिर्फ नहाण ती, बाकी तो आपां दोफारी में नहावां, ठंडा ते नहा ल्यां। वो इब भी ताता पाणी नहावै सै, ओड़ गाभरू बतावै भी, छोरां नै सदा ए ताता पाणी चाहिए। माँ, तड़के 6 बजे ड्यूटी जाणा रहे। हाँ, वो तो। सवेरे सवेरे तो ठंड रहे ही भी। अच्छा, एक बात और बता मन्नै तू, सुनीता गेल्या किमे तेरी बात होई सै के? किस बात नै लेके माँ? भाई, वा बहुत ज्यादा उदास थी, मन्नै सोची कदे तेरे गेल्या किमे बात होगी और। ना माँ, म्हारा तो कोई लड़ाई झगड़ा कोनी, कोई मनमुटाव कोनी। तो बेटा, तो बहुत उदास थी, इतनी उदास थी, मन्नै बताई भी कोनी, मन्नै पूछी भी थी उसतै। न्यू बोली, ना माँ, मन्नै न्यू भी कही, बेटा, तन्नै घर की याद आ रही हो, तो तू जा आ। माँ, देखो, म्हारी तो देराणी जिठाणियां की ओड़ भी बात कोन्या। हाँ, के बेरा जेठ जी गेल्या लड़ाई झगड़े होए हो, बात कर ल्यो, पर बूझ ल्यो। फिर या किसी बात करै है? आमीन गेल्या कदे लड़ाई कोनी माचै उसकी, जम्मा भी कदे आवाज भी कोनी आई कमरे तै। अरे बेटा, उस गेल्या लड़ाई हो जांदी तो वा मन्नै बता भी दे रे, इसी तो कोई बात कोनी। तो माँ, फिर मेरे पे क्यों शक खा रहे हो तम? मानूं देराणी जिठाणियां की कुत्ता बिल्ली बरगी लड़ाई झगड़े रह्या करै, पर म्हारे बीच में इसा कुछ भी कोन्या, मतना चिंता करो। ना, न्यू तो मन्नै भी दिखै सै तम बाट के काम करो बेटा, मेरा कालजा जमा सीळा हो जाए। माँ, किमे फालतू वे कर रहे हैं, मैं तो फेर भी छोटा मोटा ही काम करूँ हूँ। इस बात का मन्नै बेरा, तेरे पे वजन कोनी डालै वा काम का। बस तो फेर माँ, थमनै या बात सोची भी किस तरह? अक मेरा अर उनका किसे बात नै लेके झगड़ा होया है, मैं तो कदे उनके स्यामी भी ना बोल सकती। बेटी, मैं भी न्यू चाहूँ, थम राजी राजी रहो। अर ना तो ये आजकल इसे हो रहे हैं, दो दो घर के टुकड़े जब बांदे हो ज्यां सैं। माँ, या तो है, अर ऊँ भी भाई भाइयां के बीच में तो माँ आगे जाके फूट पड़्या करै। जब घर में कमाई बढ़ जा या बाळक चिड़क बढ़ जा, उनके खर्चे जब नू लाग्या करै, अक यो कम करै है, यो बत्ती करै है। पर हम म्हारे बीच में कदे इसी बात होणे ना द्यां। वे उन घरां में होया करै माँ, जिनमें मुखिया एक ना हो, न्यारे न्यारे सबके हाथां में अलग अलग चौधर हो। पर अपने तो घर का लेणा देणा, करता धरता सब थामे हो, क्यों मनमुटाव होगा, नू बताओ? और माँ के बालकां में फर्क करया करे? ना, मन्ने गलती कोनी करी बेटी, तेरा ब्याह करके ना। हैं, एक बार तो मैं सोची सुनीता की भाण ने ही ल्याऊं, फिर मैंने सोची ना, एक घर की सै, कदे इनकी लड़ाई माचे और बदनामी हो, दोनों भाण भाण लड़े सै। माँ, इसा कुछ कोनी। तो तू पसंद आई सी आई थी ना, बस ठीक सै, न्यूए रहियो। माँ, न्यूए रहवांगे, चिंता ना करो। और थारे इस बात का डर है ना भई सुनीता उदास क्यों है, तो मेरे तै कोनी छुपाओ वा किमे भी, मैं आज ए बूझ लूंगी के बात है के ना। हाँ, मैं न्यू कहना चाहूँ थी तेरे तै। ठीक सै। अब पूछ लिए एक बार उससे, हैं? हाँ, मैं बूझ लूंगी। ठीक सै, तो मैं शायद एक लेट जाऊँ आड़े। हाँ, लोट जाओ। हे भगवान भाई। कई दिन हो गए मंदिर की साफ सफाई करती हूँ, वो कपड़ा बेरा ना किधर दिया। सुनीता, के करे बेबे? कुछ ना, मंदिर की सफाई करूँ थी मैं। अच्छा, कोई नहीं, या तो सवेरे मैं भी कर दूँगी, जोत बत्ती करूँगी जब। थोड़ी उरे ना, मेरी पीठ होगी मंदिर कान। क्यों? तेरे तै एक बात करनी थी। के बात करनी थी? देख, तू बहुत उदास है 2-3 दिन तै, अर या चीज सबने नोटिस करी है घर में। माँ भी मेरे तै पूछे थी, मैं भी तेरे तै पूछण नै हो थी, पर मन्ने तो वे बात टाल दी। मैं कहा किमे भी बात हो, के बेरा। पर माँ का नू शक हो रहा है कि अपनी दोनों की लड़ाई होगी, इसा किमे है कोन्या। फिर माँ तो मन्ने बता दी रे, मखा मेरी प्रिया की कोई बात ना हो रही, बस नू थोड़ी सी तबीयत खराब हो रही है इस मारी, नहीं तो इसी कोई भी बात कोन्या, सच्ची में। सुनीता, बेबे, तबीयत तो खराब कोन्या तेरी, तबीयत खराब हो तो तू रेस्ट करे। हे भगवान, इतना ज्ञान ना बांटे, इतनी भी तू स्याणी ना है जो चेहरा देख के बता देगी कि मैं नाराज हूँ, कि मैं गुस्सा में हूँ, कि मेरी तबीयत खराब है, कि मेरा मूड खराब है। अच्छा, तेरी जेठ जी की कोई बात ना हुई? ले, वो किमे कह सके मेरे तै? म्हारी तो छोटी मोटी भी लड़ाई ना होती, कोई भी लड़ाई ना हो रही सच्ची में। सुनीता, इसा भी ना हो सकता बेबे, अक मेरे कान बाजे हैं। शाम नै थम जोर जोर तै बोलो थे, मन्नै आवाज सुनी कमरे में तै। किमे बात है के, बता दे, जे कोई बात है तो सुनीता। ना ना प्रिया, कोई मतलब भी कोना। हाँ, जोर जोर तै बोलण लाग रही थी ना, वो अपनी ऑफिस की बात बतावै था, इस मारी तेज तेज बोल बोल के ना, और फिर हंसी छूट गई मेरी ये। फिर नू बोला के ना, या कोई हंसण वाली बात थोड़ी थी, बस या छोटी सी बात थी, और तो कोई बात कोना। और ऊं भी तेरे जेठ की तो आवाज इसी है, जाण तो छो में बोले है। इसका मतलब कोई बात कोनी है? कोई भी बात कोनी, सच्ची में। कोई ना, तो तेरी तबीयत खराब है ना, तो तू आराम कर ले, तू घर का काम ना करिए, काम सारा मैं कर लूंगी, रेस्ट कर ले तू, और शाम नै डॉक्टर के जा आइए। हाँ, ठीक है। ठीक है, जा। या कह तो है कोई बात कोनी, मन्ने सुनी रे, और मन्ने क्लियर आवाज आ रही थी। गलती मन्ने ही कर दी, उसे टाइम गेट खोल देने चाहिए थे मन्ने। झूठ क्यों बोल रही है प्रिया? अमीन, तन्ने बेरा है, आज भी मेरी माँ मेरे ते रिश्ते की कह रही थी। मन्ने कही तो है, मखा माँ तू नाट जा रिश्ते आला ने, और उसने भी कह तो दी, अक हाँ मैं नाट जाऊंगी, पर मन्ने मेरी माँ पे कति भरोसा नहीं है कि वा उनने नाट जावेगी। तू एक काम कर, माँ ने साफ साफ नू कह दे, मन्ने छोरा देख राख्या है अर मैं उसते ब्याह करूंगी, बस बात खत्म। माँ ने बेरा ए है अपना, पर माँ नू कहवे है, तेरा और उसका भविष्य भी के है, क्योंकि इस बात का तो तन्ने भी बेरा है, तेरा पहले तै ब्याह हो रहा है, इब तो कुछ कर, और किते ब्याह तो मैं ना करवाऊं। ये तो मैंने देख लिया, मन्ने भी डिसीजन लेना पड़ेगा बहुत जल्दी, क्यों वो कलह बहुत रखणा है घर ने, सुबेरे सांझ उठदे बैठदे बस एक के कलेश राखे से। अर तेरी बात जल्दी कद होवेगी, जद मन्ने कोई और ब्याह ले जाएगा तब होवेगी। हेलो, और कोई कुकर ब्याह ले जाएगा? नू ना जाण दूं अपने दूर तने। जे न्यू ए चले गया ना, तो एक दिन यो भी आओगा, अक मैं तेरे ते दूर चली जाऊंगी और तू कुछ ना कर पावे। तू चिंता ना करे, उसका बस कोई कोई दिन बके से। गरीब घर की से, 5-4 लाख रुपये मुंह पे मारूंगा और पैंडा छुटवा लूंगा, तलाक दूंगा दे, जय राम जी की। तू चाहे उसने तलाक भी मन्ना दे, नुए घर ते धक्के मार के काढ दे, पर काढ दे, तगाजा कर ले। तू एक काम कर, तेरे अपने कागज लिया, अपना कोर्ट में तने कागज बनवा लें, फिर अपन कोई ना टोक सकदा। और मेरी माँ, उसका क्या होगा? उसका कौन है मेरे सिवाय? एक काम कर ले, घर ने नौकर छोड़ देंगे, इतनी कर सका हाँ। और वो भी घर का खर्चा तो ठाए रहे हो। चलो ठीक से, जो करना है तगाजे तै करो, और जिसी भी बात हो ना, मन्ने फोन करके बता दियो। फोन करके ये बताना है, जो तेरे ती कह दी ने, 2-3 दिन और बस, वो अपना राजी और आपा अपना राजी, भड़क खत्म। 2-3 दिन में पक्का कर लेगा? कति कन्फर्म है। ठीक से, तो ले जाओ इब मैं घरां। ईब तो आई थी, इसी तावळे जाण की बात करण लाग जा है। ना, माँ छो में आवे है, टाइम तो पहुंचना जरूरी है घरां। तो कह दिए माँ ने, फ्रेंड धोरे बैठ गई थी। माँ के नू बूझे कौन सी फ्रेंड धोरै बैठी थी। मन्ने सब क्यां का बेरा है, सब किमे बूझ ले, अर छो म्ह आवे। ठीक सै, मैं जाऊँ हूँ, अर जो काम है ना, वो कर लियो। अरे, इब तकाजा लग गया रह ल्याण का। तम भी चले जाओ घरां। चले जाऊंगा माँ, जा तू। ठीक सै। ले सुनीता, तेरा कलेश काटना पड़ेगा इब। तेरे धोरै ज्यादा दिन ना खटाऊं मैं। क्यों? जो कलेश है ना, मन्ने भीतर भीतर खाण लाग रहा है। अर मैं नहीं चाहता मेरा कुछ होवे। क्यों? मन्ने भी और जीना है ऐशो आराम तै। इतनी बड़ी बड़ी बात हो रही है, अर मेरे तै नू कहवै मैं बात ना करता, कि यो के है? ये सारी चीज करके ना, यो के है? मैं नू पूछूं, यो के है? सारी रिकॉर्डिंग सुन ली, तू मेरे तै तलाक देगा? मैंने तेरे तलाक देगा कि घर तै काढेगा के मन्ने? मन्ने तेरे छोरी का ब्याह करेगा? मन्ने तेरे तै 20 बार नू कह राखी, मेरे फोन कै हाथ ना लगाया कर, ना लगाया कर, तेरे समझ में कोनी आंदी के एक बार कहेगी? मेरे तो सारी बात समझ में आ रही है, पर सारी बात तो तेरे समझ में कोनी आ रही, तेरे समझ तै बाहर हो रहा है। और तू ना, तू मेरा नाजायज फायदा ठाण लाग रहा है ना, बहुत गलत करण लाग रहा है, क्योंकि मैं घर क्यां का कुछ बताती कोना ना। इसतै बढ़िया तो मेरे घर क्यां का बता देनी चाहिए ना, क्योंकि मैं तो डरूं ना कि कल को घर ना उजड़ जा। तो फिर बता दे, चिल्लावै क्यों सै? फोन मिला शर्म कोना आंखां में? कल मैं घर क्यां का बता दूंगी, माँ नै बेरा लागेगा, और तेरे भाई नै बेरा लागेगा, मेरे घर क्यां नै बेरा लागेगा, के इज्जत रह जाएगी थारी? रह जाएगी कोई इज्जत? अक मेरी इज्जत छोड़ दियो। तेरे इज्जत के झंडे ना गड़ रे। और रही बात बताण आली, काल की बता दे चाहे आज बता दे, मैं ना राखूं तन्ने, समझ गई? यो तो तन्ने अच्छी तरह बेरा ना कि मैं घर क्यां का कुछ बताती कोना। और रही बात इज्जत की, तो इज्जत तो तन्ने छोड़ ना राखी ना, खिंडा राखी ना वा तो। और तेरे तो शर्म रही कोना दिखै, थोड़ी बहुत भी कोना, शर्मा ले किमे। मन्ने मेरी शर्म खूंटी की टांग राखी है। आगे बोल, सै कोई जवाब? तो मैं यो घर छोड़ के कोन जाऊं कदे। मैं नू कहूं लुगाई, इस चोंच नै बंद राख लिया करे। तेरे ती 20 बार समझा राखी है, मैं नहीं चाहता मेरे हाथां तेरा खून होवे, समझ गई? देख, आज तै बाद में या चोंच मेरे आगे खुलनी चाहिए, समझ गई? नी जान तो चली जाएगी, तन्ने आड़े रहना है ना, तो दो टुकड़े आराम तै खाए जा, समझ गई ना? किते गंडासा कोन लाग्या ना, तेरे गोली लाग रही। अरे डोंडरे, मेरे आगे कम खिंडाइए, बता दूं हूं। सुन गई के? चल बेटा, जमा ए गर्मी है, मेरे तो खोपड़ा हे भगवान। चलो, अब मैं नींबू पानी बना दूंगी भीतर, चलो। आगे फिर चलो, मैं झाड़ू काढ आऊं, मैं बना दूंगी नींबू पानी। ये मुंह पर निशान किसे हैं? माँ! माँ! कुछ कोन्या, वो मैं अड़ै पैड़ी पे चढ़ूं थी ना, तो गिर गई। फिर तन्ने फोन क्यों कोन करा म्हारे धोरै? के फोन करना था, बस हल्की सी चोट लागी थी अड़ै, पैर रिपट गया। अरे गालां पर आंगलियां के निशान है ना, ये तो चोट के निशान कोन सुनीता। चोट की है, अड़ै पड़ गई मैं। तो फिर तन्ने फोन क्यों ना करा? और नू घणी चोट लाग जा तो? या तो हल्की फुल्की चोट है, अगर घणी लागती तो मैं फोन ना कर देती। सुनीता, सच में कोई बात कोनी? सही में पैड़ां में तै पड़ी है तू? हाँ, सच्ची में, और के मैं झूठ बोलूं थी? चल कोई ना, तो छोड़ एक बार इस झाड़ू ने, चल पहले डॉक्टर के दिखा ल्याऊं मैं तने। घणी कोन लाग रही, थोड़ी ही है। मैंने वैसे भी ना टेबलेट ले ली थी, पेन किलर पड़ी थी ना, तो उससे आराम हो गया, इब दर्द ना हो रहा। बस झाड़ू काढ आऊं, चल फिर मैं बना दूंगी नींबू। मैं काढ लूंगी झाड़ू तो, तू। चल, मैं काढ दूंगी। तू पियोगी नींबू पानी? तेरे खातर भी बनाऊं? हाँ, बना ली। कितनी देर छुपाऊं सारी बात? एक तो जी नू करै मैं बता दूं, और बताया तो घर बर्बाद हो जाएगा। मैं नू देखूं, यो समझ जावे। तेरे तै मन्ने 20,000 रुपये दिए थे, तेरे तै कहूँ। अरे मेरी सुनती कोनी तन्ने? सुन गई। फिर कित सैं वे? 3 महीने पहले दिए थे रुपये। 3 महीने पहले क्यां में दे दिए? होए होंगे 20 एक दिन बस। 20 दिन? 3 महीना ने 20 दिन बताओ हो। 3 महीने थोड़ी होए। पूरे 3 महीने हो लिए, समझ गए? रपिये तो मेरे धोरे भी एक भी कोन्या। दे दो थामे मन्ने किमे न किमे। के यो खाली पर्स दिखाओ हो, ज्यादा चापलूस बनने की जरूरत ना है। चापलूस वाली बात तो कोनी पागल, खाली हो रहा जब तेरे मांगू किमे। सुनो, एक बात बताओ मेरे ते, ये जेठ जी सुनीता पे हाथ भी ठावे है के? तू क्यों उनके पाछे लाग रही है? मुनीम है के तू उनकी? मुनीम तो कोन्या मैं, पर मेरे चिंता हो रही है एक बात की। सुनीता के गालां पर, माथा पर चोट के निशान थे अर वा नाटै है। किसे गेल्या कोई बात ना हुई, पड़गी थी मैं तो, पर मन्ने लागता कोन्या कि वे पड़े होड़ के निशान है। वा तो पक्का किसे न किसे मारी है उसकै। और इतना दिमाग लाने की तो जरूरत है कोन्या, पकड़ के दोनों लेबोरेटरी में ले जा, जा कन जा। मैं इतना बोलण की ना कह रही, मैंने सिर्फ बोल भी मैं रहा हूँ, तू क्यों उनका पाछा लाग रही है? दोनों बता दे मन्ने। मैं क्यों पाछा लाग रही हूँ? उनकी बात है किमे न किमे, मैं नू कह रही। किमे बात है कोन्या, वो भी नटन लाग रही है, वो भी नटन लाग रहा है, फिर भी तू धिंगताणे यहाँ भरवाना लाग रही है। तेरे तो हो गया दिमाग में फर्क। वे नटन लाग रहे हैं जब भी तो बात है कोई न कोई। इसी तो पागल वा भी कोन्या जो रोज पीटे जागी। ठीक है। तो फिर मन्ने आवाज क्यों आती रहे हमेशा उनने? तेरे बाजे कान, अरे ना चेक करा ले। इतने बोलण की जरूरत ना है, मैं इब्बी आई कह रही हूँ। ना तो। ना तो। बैठ जे ना खन कड़ कड़, काम धंधा को कर ले जाकर ने। तो काम धंधा सुनीता भी तो ना बताती मेरे ते, कितनी बूझ ली मैंने लाला लीरी कर करके, मुंह ना खोलती पर। ताता पानी गिर दे, मुंह ना खोलती तू, जा। चुप हो जाओ बस। चुप हो जाओ बस। उठ कन जा, काम कर ले, अड़े ना बैठे, पसर गी उरा कने। लाग गया तन बांडण रे। ले छड़ इस पन्ने। सुनीता नू भाई नू। चुगली चाटिया जिना कोई कमी कोनी इसमें। ठीक है, चुप हो जाओ। सुनीता। हाँ प्रिया। देख, इब मेरे तै कुछ भी छुपाने की जरूरत ना है, मन्ने सारी बातां का बेरा लाग गया है। इब मेरी बात सुन ले तू, तेरे और जेठ जी के बीच में जो भी बात हो रही है ना, वा तू घर क्यां तै लको रही है, या सब तै बड्डी गलती कर रही है। हालांकि बात का मन्ने भी ना बेरा, पर के सच है के झूठ है, वो जब बेरा लागेगा जब तू घर में सबने बता देगी। तो प्रिया, सारी बात बतानी जरूरी हो है के? बहुत सी बात इसी है जो बाहर बताने तै रिश्ते खराब हो जाया करें। अच्छा, और छुपाण तै बहुत सुथरा रिश्ता चल रहा थारा। एक कम तै कम बाहर घर क्यां ने बताओगी तो तोड़ तो हो जाएगा, एक बात का एक फैसला तो लिया जाएगा। तो प्रिया, छोटी मोटी बात नहीं घरां में चालती रहा करे, आ धणी बेर की के लड़ाई बता। देख, कोई बात कोनी, तू चिंता ना कर। तो मन्ने तो बता दे बात के है। मन्ने नू बेरा है सिर्फ तेरे जेठ जी की लड़ाई चल रही है, मन्ने नू ना बेरा बात के है। प्रिया, कुछ भी तो बात कोन्या, क्यों गैल पड़ रही है तू? या किम्मे ना भाभी, अरे टेलेगी, 300 बार तो मन्ने समझा ली, पर समझ में कोनी आंदी इसके। के है? क्यों डांटण लाग रहे हो? सही कहूँ हूँ, 24 घंटे गैल पड़ रही है। और के देवर, देखिए, 24 घंटा गैल पड़ी रह मेरा या। अरे तू तो दुखी कोना, पर तेरी बात तै जरूर दुखी हो रही प्रिया मैं। किमे बात है जब मैं बुझूं मैं। तो के बात बताऊं तने मैं? इसका गैल तो किमे बात बनी चाहे ना बनी, तेरे गैल बनते आने टाइम नहीं लगेगा, बता दी तेरे ते। इंडिकेटर देके लिकड़ जा उरे ते। समझा ले भाभी के तो इसने। कोई बात ना देवर, छोटी छोटी बातां तै गुस्सा ना करया कर। छोटी छोटी बात। पक्का एक ना एक दिन कोई बात पाओगे ना, फिर देखियो तुम। मैं चेप दूंगा ये बीच में, कई बार हो ली इतने। चल। माँ! माँ! क्या है, क्या? के सर यो? के सर यो? यो किने कुकर्म कर लिया रे? ब्याह कर लिया मैंने। आँख झक झक अच्छा कर लिया था मैं। कान पका दिए इसने मेरे। फिर ब्याह कर लिया, मतलब कोई राह चलता है के, मतलब ब्याह कर लिया? और बहू रही घरां। तो माँ, कोना पसंद मेरा या। क्यों कोनी पसंद है? अर थम नाटो थे अक इस छोरी गेल्या मेरा कुछ भी कोन्या अर ना मैं ब्याह करूं, तो फिर इब के है यो? इस छोरी गेल्या मतलब? तू जाणे है इसने, कौन है या? हाँ प्रिया, जाणू हूँ मैं इसने। मैंने इस छोरी की चैटिंग इसका फोन में देखी है, रिकॉर्डिंग भी सुनी है। इन्ने बातां पर म्हारी दोनों की लड़ाई माच्या करती। तू पूछा करती ना, तू उदास क्यों है, के बात है, या बात थी। तन्ने इतनी बड्डी बात घर में किसे तै ना बताई? के बताती मैं? अरे किसने देख, पैर का माला किसी खड़्या हो रहा है, शर्म नहीं आंदी इसने कती भी। तो कौन सा गलत काम कर दिया भाई? ना, वर्ल्ड कप जीत के ले रहा तू तो। तन्ने घर में क्यों ना बताई किसे तै भी? जवाब दे। मैं तो नू ही ना बताऊं थी कि घर खराब हो जाएगा, रहने दे, समझ जाएगा। लको के क्या कर लिया तन्ने? बस गया। तो माँ, मन्ने के बेरा? गेड़ा गल पूछी, प्रिया तो मन्ने कही, बेटी, एक बार सुनीता तै पूछ ले, सारी बार उदास रहवै सै, पर तेरी जबान कट गई जी। माँ, के बात है? या आंगली इस कान कर करके बात करण लाग रही हो, हाथ उड़ै कोन चालता के तेरा? चाल रहा है, इसने तो बोलने जोगी छोड़ी ए कोन बेटी, के करूं मैं, कौन से कुएं पड़ूं, या बता दो मन्ने। बोलण जोगी तो कोन छोड़ी, धोल मारण जोगी छोड़ राखी होगी। के कहूं बेटा, इन्हें खुद नै शर्म कोनी आंदी, ल्याके बरोबर में खड़ी कर दी रे, या बिराणी जाई, या कित जागी बे? इब के करेगी तू, बता सै कोई रास्ता तेरे धोरै? या किसकै लागै भाई? आए, तू भी आगी माला पहर के नै, तन्नै न्यू कोन बेरा इसका पहले ब्याह हो रहा है? माँ, इसतै किमे कहने की जरूरत ना है, इसनै सारा बेरा है अक मेरा ब्याह हो रहा पहला। हाँ माँ, थारा बेटा सही तो कहण लाग रहा है, अर मन्नै भी यो लास्ट फैसला ले लिया है कि मैं इस घर में ना रुकूं, मैं ही चली जाऊंगी, ये दोनों रह लेंगे खुशी खुशी। सुनीता, इब तू फैसले लेण आली बण गई। फैसला आज तै पहले ले लेती, जो तेरी गैल हो रहा था वो सब बतावै तू घर में, आज ये दिन ना देखणे पड़ते तन्नै। सुनीता, किते जाण की जरूरत कोनी, घर तै ए जांगे। सारी जमीन जायदाद सै ना, वा सारी मेरे नाम सै, अर वा मैं तेरे नाम करवा दूंगी बेटी। बढ़िया माँ। हाँ। मार धक्के। लिकड़ो। हाँ, तो फिर कोई दिक्कत ना है। हाँ, लिकड़ो तो। रुक जा माँ, मेरी बात सुन, हमनै थारी जमीन तै जायदाद तै कोई मतलब कोन्या। हम चले जावां इस घर तै, किराया पर रह लेंगे। इबे मैं कमाऊं सूं, ठीक है? मतलब कोन्या? मन्नै तो मतलब है जमीन जायदाद तै, प्रॉपर्टी तै। मैं ना लिकड़ूं इस घर तै, इस घर में रहूंगी। पूजा, तन्नै मेरे तै मतलब होणा चाहिए। तेरा मैं हूँ, ना के जमीन है अर ना घर है। तेरे तै मतलब राख के के करूंगी मैं? और वो भी हक है मेरा, ब्याह करके आई हूँ मैं इस घर में। ए, हक की भूखी, ऐसे रैपटे मारूंगी, बाहर लिकड़ती दिखेगी 1 मिनट में। तेरे तै एक बात बता दूं, ना तो इन दोनों का इब तलाक होया है, और बिना तलाक के जो तन्नै दूसरा ब्याह करा है ना, या बहुत बड्डी गलती करी है। जेल में चाकी पीसेगी। यो नहीं पीसेगा गेल्या। फिर के हो गया तो? दोनों का प्यार है थारा, कट्ठी चाकी पीसी हो, के बड़ी बात होगी? मेरी बात सुन, मैंने तेरे तै ब्याह करा था सिर्फ प्रॉपर्टी खातर, अर वा ए मन्नै मिली नहीं, मैं क्या करूंगी इब तेरा? ठा ले माला, जा उसकै गेल्यां। माँ, मन्नै तो काम भी इसा कर दिया कि मैं माफी भी ना मांग सकता। बेटा, माफी मांगणी हो ना, तो उस बहू तै मांग, वा माफ करे या ना करे, वा उसकी मर्जी सै। सुनीता, मन्नै माफ कर दे, मन्नै तेरे साथ में बहुत बुरा करया है, मारी है, पीटी है, धमकाई है, कदे तेरी कदर ना करी मन्नै, लेकिन आज न्यू बेरा पाट गया अक लुगाई की कदर के होया करे। कोई बात कोना, एक गलती तो भगवान भी माफ करे है। सुनीता, किसी बात करे तू? या गलती करी है इन्नै, और तन्नै या गलती माफ भी कर दी। माफी के लायक ना है ये। अर इसा इंसान कदे ना सुधर सकता। सोच समझ के फैसला लिए सुनीता। प्रिया, फैसला मैं भी ले जाणू हूँ अपणे हक में, पर के करूँ, गरीब की बेटी हूँ ना, यही तो महाराजा है, अक चाहे बेशक गलती हो चाहे ना हो, झुकणा पड़े है उसे नै। ठीक है सुनीता, जब तन्नै इतनी बड़ी बात कह दी, तो तेरी जिंदगी, तेरे फैसले बेबे, मैं तो कुछ नहीं कह सकती। शर्म कर ले बेशर्म, इब तो किमे मर जा भीतरा नै, चल्या जा। जी तो इसा करे तन्नै इस घर तै काढ दूं।